खोल दे। कार्टून हा तो चलत हे, सब बंद करे हंव गा। नहीं है, रिमोट है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, जल्दी जल्दी आवा लाइव में। नमस्कार संगवारी हो, जल्दी जल्दी आवा लाइव में, कमेंट करा और लाइक करा, सब्सक्राइब करा। बड़े सुजी ना। तो काल पड़थे का? सूजी रही कर भी काली। नहीं, लाल धागा लेने के पैसा धर के गए भैया। काय बर? ये कंठी पहिने बर। कंठी? हाँ। हाँ, ये वाला। रुद्राक्ष। रुद्राक्ष। रुपया तो भैया, पूजा में बंधा नहीं। हाँ, पटवा मन गुथथे हो। पटवा नहीं लगा आजकल ना। हाँ, हो, इसलिए हो, पटवा नहीं लगा जाना। जैसे फांस पाके दो। ये पानी से चाहिए ना। चलाओ। कहाँ हो? देखा था, बोला कि कहाँ हो? आप एक बार रुक जाओ, रुक जाओ। ले, अरे, बिना ले का भाई? भाग दे। ये मन ले हवा। ये दादा दीपांशी हो। ये दे, हाँ, दूनो जन ले हम। एही मन भाग ले देबे, साथे के रात के का हाल करही ना। सही पहिन के जहा का। बनाबो वीडियो में। कहाँ? मंदिर में। पहिन ले, तब अच्छा बात है। पहिने के तो जाबो। हाँ। रात भर जगिया का। रात में बनाबो वीडियो। हाँ, ठीक है। दिन मान बनाबो। दिन में मत बनाना, रात को बनाना। दे पहले घुसार कर दूँ। कैसे घुसार में करते हैं? ये पर अंदर, ये पर लेके कहाँ जाके खाता है? वो नारियल दे के आबो। कल बा। मीना बोला, एक ठो रुक्मणी घर। चलना भी जहाँ देख। और एक ठो दो में, जे स्कूल के आगे में एक ठो मंदिर भी है, रोटी डौकी में क्या मस्त भजन कीर्तन नहीं करती। हाँ, दो में। पूछ ले वहाँ। तो तीनों, तीन ठो भी आ जाई तो बहुत है। बहुत रखी साथ में। है ना? अब उन्हें तो मंदिर अब बना के बस फूट गए। हाँ। तभी कहाँ भी तो डौकी मन कोती ले आगे ना, तो फिर करते च रहे वो। और कल दो में ना शिव मंदिर में क्या मस्त। वो में पिया रही थी, वो तुमन वीडियो भी बनात था। नहीं, वो पूजा कर रही। ए, कमेंट आवत होही वो। एक ठिन आहे। तहूँ दिखत हस, खोजत हस। हाँ? रीना के अम्मा बस नहीं दिखत हे। हेलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया लाइव में आप मन के स्वागत हे। यो बाल ला धोरी के ठीक ठीक कर दी। आवाज कम कर, कॉपीराइट आ जाथे मोर। पहले आए हम लोग, पहले खा लिए, तो बाद में हम लोग उठ के बैठ गए। ए हरे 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 या पूर्णिमा देखा नहीं समझ के, ये हो गए काम। चल, सो जा बेटा, सो जा। वो दे कमेंट आथे, कतका ज्यादा बात लगे। का चाहत हस? हेलो राकेश भैया, स्वागत है लाइव में। बता, सब बढ़िया बढ़िया। हेलो विशाल। कौन है? अब कौन विशाल नहीं पता। का साग खाए? हमन तिवरा भाजी, सॉरी यार, का भाजी हो? प्याज। प्याज भाजी। हेलो पूर्णिमा दीदी, का का करत हा दी? एमन माला गुथाथे बहन, ए दे। लाइव को लाइक करो। हाँ भैया, हुआ सब कोई लाइव ला लाइक कर लिहा। सीजी कमेंट, ए दे, यही राकेश भैया है। हेलो, हेलो, हेलो जी, हेलो, हेलो। रिकेश कुमार, हेलो रिकेश कुमार, कहाँ से हो? हमन छत्तीसगढ़ से हन भैया। अउ लाइव ला लाइक कर लेहा जी सब कोई, अउ जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। लाइव ला लाइक कर लिहा, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। त ये दे, देव टूट गया, देव मोबाइल में फोड़ दी, देव एक बोझा अपन नहीं की। हेलो, कमन करण भैया, नमस्कार, जय जोहार। आवाज नहीं आती है बहन, भाभी। हेलो, जो नया हो लाइव ला लाइक करा, सब्सक्राइब करा भैया। वीडियो लेवा के तो ज्यादा पैसा। लाइव लगा। कमेंट। हेलो। करण पटेल, हाय भैया। जा, तैं बिटिया जा। बिटिया जा। गोल्डन गर्ल का कहा? तबे मैं दीवार में चिपक गया। मैं रात में भाजी बना रही हूँ, कोई खाना नहीं खाए, मैं जी, सब बढ़िया। करण भैया, हाय। चटनी बना। बच्चा वाली कहाँ गए? वो ह सुलावत हे बच्चा ला, सुंदर भैया। भाभी मस्त बोला मुझे। आज आधी भिंडी आलू बना दी। भिंडी आलू खाए में अच्छा, आलू तो भैया मस्त बोला मुझे। नहीं है, ये देखे तो। मजा में खा लो। नहीं दिखाओ, नहीं दिखाओ। लाइक कर भैया। लाइक कर दीदी। बोल रहा, हैं? ओ सुलावत हे भाभी मस्त हो। बच्चा वाली कहाँ गए? सुंदर भैया, कहाँ के हरस हो? छत्तीसगढ़ से कांटेक्ट नहीं करव। आय? हेलो शीतल दीदी, हाँ भैया, हेलो पुरुषोत्तम भैया, हेलो। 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 पुरुषोत्तम भैया। मोबाइल ले ले, भाग गए, कब ले खोजत? करण पटेल, यूट्यूब। काला खोजत? हाँ, बिल्कुल। खाओ तो बड़वा मोबाइल। हेलो भैया, हेलो भैया, करण पटेल, हेलो भैया। ते कहाँ के हरस ओ भौजी? मैं हा छत्तीसगढ़ बिलासपुर के हूँ भैया। देख सकत हो। हाँ। लाइक करा भैया, लाइव ला लाइक कर दो। पुरुषोत्तम भैया, कहाँ का हस दी? तुमन कहाँ देखिन, तुमन ला नहीं सोचला सोचा। काला देखिन, इसमें तो नहीं। सब बढ़िया, बढ़िया बा। और पुरुषोत्तम भैया, ये देवी, ये भौजी है, सिर्फ भैया बोल दिस मोला, ये दे, जावत हँव भैया। पुरुषोत्तम हे, रेखा दी कहाँ गे हे दी? ओहा नानकन दादू ला सुलावत हे। सुंदर पटेल, भौजी सीजी से हस? हाँ। लक्ष्मण सिंह, हेलो, हेलो भैया। भैया, भाई सब। अब हमन ला थोड़ी ना दिखत हे बा। लाइक कर भैया, लक्ष्मण भैया। लाइव ला लाइक कर, जो नया हो सब्सक्राइब। पुरुषोत्तम भैया, खाना खा ले दी? खा ले। बलौदा बाजार। त का बोले हमन? मैं बलौदा बाजार से हूँ, काकी। लाइक कर भैया, लाइव लाइक कर। मिर्च भैया, गोल्ड ग्रीन। वही कलर के साड़ी पहनी कर। खाना खा लेहा का दीदी? हाँ। कोनो कोनो पहनी। लाइव को लाइक करो भाई, सभी लोग कमेंट के चक्कर में भूल मत जाओ। हाँ भैया, राकेश भैया बोलत हे, ओला ध्यान देव भैया। कोई लाइक नहीं करत हे भैया। हेलो, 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 लाइक करो भाई, लाइक। और सब बढ़िया, बढ़िया। राकेश भैया, का का सब्जी खाए हा? कमेंट करो भैया, राकेश भैया, कांदा सब्जी भाजी नहीं खा। तैहू मत मन पड़त। दिखत तो नहीं है। और लाइव ला देखत हूँ मैं, वो मोबाइल से। ए, लाइक करके ही अनलाइक कर दिस। देखत हस एकर गद्दारी ना, बहुत बढ़िया काम करत हव। हेलो भैया, पुरुषोत्तम भैया। धागा फांसे, सूजी फांसे हे भाई। खींचबे मत। ये देख। और ये ना करथे कि वो फांसे मत, कुछ मत करते हैं, भाग। गोंदली भाजी। राकेश भैया, हाँ। नहीं, कोई धागा मत लेते हैं, तोर कोई काम नहीं है, धागा लगबे मत करते हैं। तो मार खावे दीपांशी। जय माता दी, जय माता दी भाई। और मम्मी ने भैया, जय माता दी। लाइक कर भैया। तू नेताम। हाँ? हाँ। जय माता दी, जय माता दी। हाँ, thank you भैया, बहुत बहुत धन्यवाद लाइक करे बर। जय जय लोकेश लंकेश, जय जय लंकेश लिखे। जय श्री राम भैया। मोर संग चलिहा जी, मोर संग चलिहा ना। हाँ भैया, अपन साथे साथ लेके चल उमन ला। राकेश भैया के साथ चलिहा और लाइक करा, लाइव ला लाइक कर देवा और सब जो नया होहा सब्सक्राइब करे ला झन भूलिहा। हेलो भैया, हेलो। जय जय लंकेश, जय श्री राम। हर हर महादेव, हर हर महादेव। शीतल दी, हमर रेखा दी कहाँ गिस? ओहा प्यांशु ला सुलावत हे, रोवत रहिस त। हाँ। लाइव ला लाइक करा भैया। मत जा, लाइव मत कर। कमेंट चक्कर में मत बोलो। Hello, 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 hello. ये दे रेखा आ गे। जा रेखा बात कर। हाँ संगवारी हो, बतावा रेखा नाम मा का बुराई हे, तेला बतावा। बंद कर दे ना। रेखा नाम मा का बुराई हे संगवारी हो, कमेंट करके बतावा तो। लाइव को लाइक करो भाई सभी लोग, कमेंट के चक्कर में भूल मत जाओ। हाँ भाई, लाइव ला लाइक कर लेवा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर ले। रेखा दीदी नमस्ते, नमस्ते भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? राम राम भैया, राम राम। राकेश भैया राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ठीक तो होही दीदी। रेखा को आज महू देखे हव, रेखा ला महू देखे हव। आने रेखा हे का? नहीं, वो मोही ला कहत हे मन। कमलेश कुमार, हेलो भाई, राम राम जी, राम राम भाई, राम राम, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा जी, अउ जो नया हुआ है चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाँ दीदी, सब बढ़िया है। अउ खाना पीना हो गया जी? पुरुषोत्तम भाई। ये दे, बरोबर मिला के दे। ये दे, ये में, बीच ला। हाँ, जैसे करके। जैसे दे जाही, तब उठा ले, तब खिसका दो ना जी। ये दे। बने, बने। हाँ भैया, हमन बने, बने हन। अउ बतावा, तुमन सब बढ़िया? घर में सब बढ़िया हे? तो जैसे बने, तैसे कमेंट करा जी, अउ लाइव ला लाइक करा। अभी अभी खाना। का सब्जी खाए हे भाई? करण पटेल, हेलो भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? घर में सब बने बने हे सब। अउ बतावा। जय हो। हेलो जी, हेलो, स्वागत हे लाइव मा। लाइव ला लाइक कर लिहा। करण भाई, लाइव ला लाइक कर लेबे। तुमन जी। श्री राम जी, रामेश्वर साहू। हेलो भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? तुमन कोन गांव के हरव रे? के मतलब हे भाग्य, भाग्य होथे। राम राम, जय माता दी। जय माता दी भैया, हमन हन छत्तीसगढ़ से भैया। अउ गांव के नाम ला अभी नहीं बतान, बाद में बताबो भाई। छत्तीसगढ़ बिलासपुर से हन हमन। जी। पेंसिल दूसरा पेन, रेखा दो चीज से खींचा जाता है, पहले पेंसिल, दूसरा पेन। ना तो मैं पेंसिल से हूँ, ना मैं वो पेन से, मैं रेखा हूँ, मैं रेखा हूँ। हाँ, अउ बता भैया, टेस्ट सुर। हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? भौजी ते हा फिल्म में ट्राई करना था। ए दादा, मैं कुछु नहीं जानव जी, मैं एक्टिंग हुआ, मोला तो गोठियाल नहीं आए ढंग से। लाइव को लाइक करो भाई सभी लोग, कमेंट के चक्कर में भूल मत जाओ। हाँ भाई, लाइव ला लाइक करा भाई। सही में देखा, 44 झन जुड़े हैं, लेकिन लाइक सिर्फ सात होए बा। लाइव ला लाइक करा भाई, लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा ना। निखिल, हेलो निखिल भाई, स्वागत है लाइव मा। का साग रांधे हस? हमन प्याज भाजी भैया। अउ बतावा, तुमन का सब्जी खाए हा? लाइव ला लाइक कर लेबे भैया निखिल भाई। निखिल बंजारे, जय श्री राम भाई। अउ भैया, राकेश भैया, तोला जय श्री राम बोलत हे। देखा मैं तुमन लाइव के टाइम ला इंतजार कर रहा। हाँ जी, आज थोड़ा सा ना लेट हो गिस हे हमला लाइव आए मा, प्रियांशु रोवत रहिस हे ना, मतलब सोवात रहे वही ला, तो वो टाइम हो गिस हे बस। अब बहुत बहुत धन्यवाद जी, जेन मन हमर लाइव आए के वेट करत रहिथा अउ सपोर्ट करे करा हमन ला। पुरुषोत्तम भाई, कहाँ हस पुरुषोत्तम भैया? बिलासपुर में कहाँ से हो आप? निखिल भैया, हमन बिलासपुर में कहाँ से हन ना, तेला हमन ब्लॉग वीडियो में बताबो भैया, अभी नहीं बतावन ओला। सिर्फ अभी ना बिलासपुर बस बतात हन हमन सब कोई ला, तो बाद में बताबो, ठीक। प्रियंका कुमारी, हेलो बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? Thank you भैया। हाँ, लाइव ला लाइक कर लिहा जी सब कोई, अउ जो नया हुआ मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। Hello sister. Ram Krishna, hello भाई, स्वागत है लाइव मा। बता, सब बढ़िया बढ़िया? राम कृष्ण भैया। मैं भी रहता हूँ बिलासपुर में। बढ़िया भैया, तैं तो बता सकत हस ना, तैं कहाँ रहिथस बिलासपुर में तेला? हेलो अमन मरावी, स्वागत है लाइव मा। हाय सीजी वाली भाभी, क्या सब्जी? पाकिस्तान वाले भाई, मैं प्याज भाजी खाए हूँ। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तो पाकिस्तान के का हाल चाल? छोटू शर्मा, हेलो भाई, स्वागत है लाइव मा। जय माता दी, जय माता दी भाई, जय माता दी जी। एक शायरी सुनावा, तुमन सुनावा जी, मोला नहीं आए शायरी हुआ। राम, सब बढ़िया हो, ते बढ़िया हस? हाँ भाई, हमन भी सब बढ़िया हन। गांधी चौक बिलासपुर। हाँ जी, बढ़िया है भाई, चला ठीक है। लाइव ला लाइक कर लेहा भाई, देहा लाइक कोई नहीं करत हवा। लाइक कर लेवा, लाइक कर लेवा। अब बहुत बहुत धन्यवाद राकेश भैया, सपोर्ट करे बा। सब ठीक है भाभी। अउ बता भाई, तो पाकिस्तान के मा पानी बारिश होवत हे भाई कि धूप करे हे तेला? हमर छत्तीसगढ़ में तो, हमर हिंदुस्तान में तो बदली हे, तोर कति का हे तेला बता। 15 झन जात हन। दुमेश कुमार, हेलो जी, नमस्ते भाई, नमस्ते भाई, नमस्ते, स्वागत हे लाइव मा। अउ बताओ, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? अउ लाइव ला लाइक कर लेहा जी, अउ जो नया हुआ, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कोन ह जावत हे? अउ कोन ह नहीं जावत हे? अउ टिकट हो गई? कब के? त ओकर बदला कोन जात हे? नहीं, ओकर नहीं बोल रहा हूँ, नहीं करेंगे। ले भाभी, बढ़िया हे, बधाई हो, खूब तरक्की करो, नाम कमाओ। हव जी, thank you, धन्यवाद। पानी गिरत हे कि नहीं बिलासपुर मा? नहीं गिरत हे भाई पानी एती बर तो। MR, hello भाई, स्वागत हे लाइव मा। रहा पे है टू। वाह, मस्त हे भाई। बारिश होत हे भाभी सीजी वाली। हमर कति नहीं होवत हे जी बारिश। तुहर पाकिस्तान मा होवय बारिश, ठीक। एकरा पे मिलके जी। हेलो नंदनी दीदी, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन, thank you दीदी। हमन ना कल मोला ना छोड़ काही का करूँ, काम में ना, तो करूँ ला लेके बर आही बाद में। नहीं करूँ संग बाद में। बाद में मन जा सकत हे। नहीं ना मन कर। हाँ। परसों ट्रेन हे ना 11 बजे। वो तो कल रात में जा सकत हे। 11 बजे के? हाँ। भैया आगे वाला तो आवन नहीं, कुछ तो बनाए लगे। स्वागत हे जी लाइव मा सब्बो जन ला। छत्तीसगढ़ी गाना सुना दे भौजी। हाँ, छत्तीसगढ़ी गाना भी, छत्तीसगढ़ी गाना सुनाहूँ त फिर कमेंट पढ़ी जी। 5 किलो मैदा मंगा दो। जिग्गू, हेलो जी, स्वागत हे लाइव मा। हेलो दीदी, हेलो भाई, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हमारे साइड नहीं होते। अच्छा, बारिश हमरो ए कति नहीं होते दीदी, बारिश बदली करे हे, हल्का हल्का धूप हे। लाइव ला लाइक कर लेहा जी। 7000 खर्चा हो, 7000। अउ का काम चलत हे? अमन भाई, का करत हस, बता दे। ये राकेश साहू कोन हे बहन? लाइव मा आथे दीदी रोज ये। ओ खातिर कुछ पूछथन त गुस्सा जाथे ना भैया, तैं हा। तेकर ले ज्यादा नहीं पूछों मैं वो भैया तीर। राकेश भैया तीर कुछ पूछबे त गुस्सा नहीं जाथे? जानत हस तबो पूछथस कहिके। वो अपन कोन गाँव के? कुछ काम नहीं चलत हे भाभी। अच्छा, पाकिस्तान वाले भाई, कुछ काम नहीं चलत हे। छत्तीसगढ़िया हूँ, छत्तीसगढ़िया हूँ कहत हे। काखर दीदी, का हमन कुछ नहीं करत हन भाई। अरे मैं आपके घर से सोच रही थी। नहीं, नहीं दीदी, नो है। हैप्पी नवरात्रि दी, हैप्पी नवरात्रि भी भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? दीक्षा दीदी इस लाइव चैनल में अभी नहीं आया है। दीक्षा दीदी, मुझे जानता है। वो तो हमर लाइव में नहीं आए हे भाई, एको दिन भाई। अब हमू मन नहीं जाने हन अभी ओला। आनंद, हेलो आनंद भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आनंद साहू हे का? जी, खाना कहाँ से हो आप? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भाई। नो, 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 आने कोई नहीं। डेटा खत्म होने वाला है। वाह, पाकिस्तान में रह के तोर मोबाइल में डेटा नहीं है, वाह भाई। हाँ। हेलो जी, हेलो। आप डोंगरगढ़ आओ, हाव, हाव, हाव। जय जोहार जी, जय छत्तीसगढ़। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ बता, शीतल सिस्टर कहाँ है? रुकबे, दिखात हूँ। हाँ दीदी, नंदनी दीदी कति है? वाह दे शीतल दीदी। पैर मत दिखाना वो। पैर दिखत रहिस हो। हाँ, ओ एक ना। दे, दे खबर। ओही ला बनात हे दीदी, वो दे, का रुपया बोलथे ना? रुपया। हाँ, ओही ला ना गुथत हे, अलग अलग लिए हन तेला। सब झन ला प्रेम। अउ लेकिन वही लेखा के हे ना, हाँ, अभी बताए तो हाँ, नहीं पता। जस्ट वाला नमस्ते। हेलो भैया, प्रेम भैया, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? काट बाबू मन के, काट जीजा मन रहे ना हमार घर के, तो हमारा छोड़े मैं पूछे हम। कार्ड बन गई तो अच्छा पार भी तो पता नहीं। हेलो नवीन भाई, स्वागत हे लाइव मा। बता, सब बढ़िया बढ़िया? आज घर में हन ना, कुछ काम नहीं है। हाँ दीदी। क्या बनाए हैं? मैं प्याज भाजी बना रही हूँ दीदी। अउ तैं का सब्जी खाए हस? राकेश भैया तो आज बनाए हैं गोंदली भाजी। हेलो जी, हेलो जी, हेलो, स्वागत हे लाइव मा। बताओ, सब बढ़िया बढ़िया? आइए भाभी, नाइस घूमे। हेलो जी, हेलो। महू मंगाहूँ राय। हाँ दीदी, हमन यही बिलासपुर में ले हन दीदी हमन। तोर हस्बैंड कहाँ हे? वो काम में गए हे भैया। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कितना मा ले हस सिस्टर रुपया ला? ओ हा मिलिस हे दीदी, का बोलथे, एक ठो ना 40 रुपया में मिलिस हे। अउ वो गुथाए वाला रहिस ना, वो हा थोड़ा से महंगा पड़त रहिस हे। तो ना मैं यही वाला ले हूँ, अपन हाथ से हमन बना लेबो इसे, ठीक है हमन। देखो संगवारी हो, एमन थारी बनात हे, कथे शीतल दीदी बनात हे कि नहीं, देखा। अच्छा, लेवइया बना। त मैं ला, मोर लाए के काम रहिस, मैं ओतका दूरिहा जाके लाए हूँ, अउ दीदी हो दे बनात हे, अउ ओकर साथ में ये दे, अउ एक झन दीदी हे, कति गए? ग्रुप में संगी नहीं करे, मतलब। वो नहीं दिखाऊँ कहत हे वह। मोर भी कुछ काम नहीं है, ट्रैक्टर खाली है। ट्रैक्टर लेके आ जा भाई, हमन मुरुम गिट्टी ईंटा मंगाबो, घर बनाबो। मैं बढ़िया नहीं हूँ। का होगे प्रेम भैया? बढ़िया नहीं हूँ कथस, का होगे? सब बढ़िया है ना? खाना पीना होगे? हेलो जीत भैया, स्वागत है लाइव मा। मोर पनही चोरी होगे। ए दादा, प्रेम भैया के पनही चोरी होगे। उड़ गे। कौन गाँव? हेलो, हेलो भैया, हेलो। से रुपया के एक ठो रुपया के सिक्का ना दीदी, एक ठो सिक्का ह 40 रुपया पड़े हेवय। अउ पूरा बने बुनाए देतिस ना, मतलब पूरा गुथा के, तो ज्यादा लगतिस। मैं पूछे हूँ अभी मंगाहूँ कहिके, 300 बोलिस हे। हमला 400 बोलिस हे दीदी, का बोलथे, सात ठो रिहिस हे, पूरा गुथा रिहिस ना, ओला एक ठो ला 400 बोलिस हे। लेकिन मैं ना, का बोलथे, बिना गुथाए वाला लिए हूँ। चुप रहियो, हाँ, चुप रहियो। जा, चुप कान रहियो, चुप रहियो, चुप रहियो। चुप, का बोले हस? नहीं रहो बोले, नहीं रहो बोले हस ना। ओकर पर नवा पनही। देवेंद्र कुमार, हेलो भैया, स्वागत है लाइव में। बताओ, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से भैया। सबके पनही गए मोर, ए दादा, ले भैया, नया ले लेबे, ज्यादा झन रो, हाँ। बता। नहीं दीदी, ओ 7 करोड़ के, ए दाई, मत ना रे, हाथ ला चाबत हे। 7 करोड़ के पहिने भी होही कहूँ दीदी, तभे अतका रोवत हे भाई। नीचे हे लेकिन पूरा टूटहा रहिस होही ना भैया, लोहा के होही, तभे अतका रोवत हे भाई। हेलो गेमर भाई, जय जोहार जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, स्वागत हे लाइव में। बतावा सब बढ़िया बढ़िया, सब कोई लाइव ला लाइक कर लेहा जी, और जो नया हुआ मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। लाइव ला लाइक कोई नहीं करा, का जानी का तुमला पैसा लगथे, कौड़ी लगथे, का लगथे, तुमन काबर लाइव ला लाइक नहीं करा भाई। हेलो देवेंद्र भाई, स्वागत हे लाइव में। अउ बता सब बढ़िया बढ़िया। नहीं, सोना के हर, सोना के रतिस त तो हार्ट अटैक आ जातिस दीदी, ओ लोहा के होही। पनही, हाँ। 7 करोड़ के। हमर प्रेम भैया पहिरे हे। अब यह चमड़ा के, के सोना के, के का के? मैं करे हँव। बहुत बहुत धन्यवाद भैया लाइक करे बर, अउ लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर। लोहा के ला। लोहा के थोड़े कम है। लेकिन तभी ले सोना कस दिखथे आजकल के नकली। ये बात तो सही है, सोना ला पोत देथे तो लोहा कस दिखथे। हाँ भाई। हेलो राम भैया, स्वागत है लाइव में। लाइक मोर तरफ से अपन ट्रैक्टर में घुमावे का भाई? ले आवा रतनपुर जाबो। खा ले, खा ले डाली ले। तो ना। देख के यहाँ से मोर वाला आते हैं। कहाँ का मेला में कल गढ़ आथों। ओ दे दीदी आत हे। आवा, का भांचा तो रोज रे, तोर मामा आत हे, फेर हम जान तोर कान वाला काट दिही। जा रे, कौन गाँव के मामा आ गए? देख, राम भैया। देखो, मुंह के लगे। अरे खा ले बेटा, जा। मत कोई जा। इंजेक्शन लेके आही रे, लगा दिही। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? तो भैया पास आ। सोना का बहुत महंगा है। हेलो जी, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? डोंगरगढ़ के, हाँ, डोंगरगढ़ के मेला चलत हे। प्रेम भाई, सॉरी जी, अमन भाई, सबके लोग घुमाही ना भाई। कमलेश जी, हेलो भाई, स्वागत है लाइव में। लाइव ला लाइक कर लिहा भाई, सबको जो नया हो, चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ट्विटर ते ब्लू दे हस का? तहूँ ला देहूँ बहन, नंदिनी दीदी, तहूँ ला देहूँ। जेन जेन ना लाइव में रोज रोज आथा ना, अउ मस्त सपोर्ट करथा, तेन सब कोई ला देहूँ। लेकिन हाँ भाई, अउ तुमन ना मोला सपोर्ट करिहा, त ये दे राम भैया भी ला दे रहे हैं, अउ ना तहूँ ला दूँ। मोला नहीं आए, ओकर पापा ला बोले हूँ, अभी वो चल दिस तेखर ले। काबर पता, अउ बहुत गंदा गंदा कमेंट करथे कई झिन मन, तो तुमन सब कमेंट ला पहले देखथा, अउ मैं बाद में देखथा, तो वो सब ला तुमन सुधार सकत हा, है ना, डिलीट उलीट कर सकत हा। अमन। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया। तुमन सब जने डोंगरगढ़ जात हा त मैं अकेला का करहूँ? इहाँ महूँ जाहूँ। चला, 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 सब कोई चला। तैं मोला इहाँ बिलासपुर ले जाबे त महूँ लेगत जाबे भाई, नंदनी दीदी घर जाबो सब कोई, त फेर जाबो अमन भाई घर, त फेर जाबो डोंगरगढ़ के मेला। राम भैया, तहूँ जाबे डोंगरगढ़ के मेला? हाँ, सब बढ़िया है, सुना मोर। खावा। सब पाँच छह ठोक ले आई मुझे। तो वो दे तो नहीं खाए, के कैसा ला नहीं खावा, सब ला धगुड़ के फेंकती देबे बिस्तर में। अउ बतावा जी, रायगढ़ से हो या डोंगर। हेलो जी, हेलो, सब कोई लाइव ला लाइक कर ले हव, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जाबो ना। हेलो अमित भाई, स्वागत है लाइव में। अउ बतावा जी, लाइव ला लाइक कर ले हव, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ सब कोई के खाना पीना हो गया? का सब्जी खाए नंदनी दीदी? तैं हा, पाकिस्तान वाले भाई तैं हा, अउ अमन भाई, तुहूँ का सब्जी खाए हस? तोर सास गारी नी दे का? सास गारी देवे, अउ का का चलथे? ननद छुट्टी लेवे, ससुराल गेंदा फूल, इसने हे हमर परिवार हा, समझ गे? देवर चुटकी लेवे। देवर समझा लेवे वो। हाँ, देवर समझा लेवे। हाँ। ननद चुटकी लेवे, देवर। आज पूजा सिस्टर के लाइव में नी जा सकों। कैसे दीदी? पूजा लाइव आ गई है का यो? प्रेम भैया कहाँ चले गइस? वाह वाह, बहुत सुंदर गाना गा रहे हैं। मोला गाना गाय नहीं आए, इसने गाए हाँ दो भैया। वो सास वाला बात करिस त। हाँ, अच्छा है, ये होना भी चाहिए। हाँ, मैं आज प्याज भाजी बनाए हूँ। हमन भी प्याज भाजी बनाए हन दीदी, सेम सेम सब्जी आज तोर अउ मोर घर, है ना। अमित एक बार और ये मने गाँव जी। गोल गोल घुमाथे। नेट खतम हो गे का दीदी? अउ लइका मन के पेपर हो गे दीदी? गोंदली। प्रेम भैया कहाँ गए? कति हस प्रेम भैया? चांदनी उड़ा के ले गे का? हो गे। तुमन जस गीत एक टोली बना लेवा, ठीक सही। ए दे, दे मन, दे मन, दे मन, नहीं आय, नहीं आय, नहीं आय, अइसे कहिथे, ए दे, दू झन बइठे, पीछे में एक झन अउ हे, तीन झन हे, ते मन जस गीत गाय ला नहीं आय, नहीं आय, अइसे नहीं कहिथा, कहाँ सीखथा? अभी हमर ए जगह के मंदिर म गाय बर आने कोई मन ला भी नेवता दे हे, जाबो भैया, ए हमर ए जगह नहीं हे कोनो। लाज लागथे, हव। लाज नहीं लगा, लाज नहीं वो, ए गाना सुनाल कइसे तेला कहत हे। सेम टू you, हव दीदी, सेम सेम सब्जी। पानी हनी तो फ्रिज में भरा लगा हे। तो भाभी देते का गुस्सा है। और अभी चला, आज तो लास्ट है। हाँ दीदी, मोर बेटी के पेपर हो गए बाय, लेकिन आज ले फिर से स्कूल लगत हे। हाँ, अच्छा। आप तो मैं लइका पानी दे। गुलाबी डाले, डाल भी छोड़ दो। अब डाला तो नहीं डाला। दीदी, छत्तीसगढ़ी गीत ला गा ना दी, मोला मया लागे गा। ओ गाना हर मोला नहीं आवा का भाई? ओ, मोला मया लागे वाला एक ठो गाना नहीं? छत्तीसगढ़ी का आथे। लेने ला कोई गाना लिखे। 2 मिनट तो। अच्छा, तुमन जाथा गाना गाए ला? बढ़िया है दीदी। मैं जाथंव जस गीत गाए। आ ना भैया, आज हमर मोहल्ला मा गाबे मस्त। नेवता दे हे, आबे न तोला। मैं यही मेरा नेवता देवत हूँ भाई, गाबे, ठीक? का जमाना आ गे हे, लइका रोवत हे अउ महतारी फोन म व्यस्त हे। या, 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 उठ, उठ के जावत हव, तेन काय ये दे, ओकर बड़े मम्मी बइठे, तेन ह काय? ओह देखत हे लइका ला। मोर शादी भी है। ए दे तोर शादी बर गहना। ओ दे तोर शादी बर चढ़ावा लेगी। हाँ, वो दे। अमन भाई है, पाकिस्तान वाले। चलथे पाकिस्तान डहर, अइसने हमर छत्तीसगढ़ डहर चलथे। डोकरी मन के काम हरे। अइसने बोल ना। हाँ जी, देख तो। आप मन कोन गांव म रथव जी? राकेश भैया, नहीं जी, रमेश भी, हाँ, रमेश भैया, हम कोन गांव म रहिथन, तेला बाद म बताबो। बड़की भौजी, मोरो घर बर पैरदान बना देबे। ए दीदी, हाँ। ये राकेश भैया बर पैरदान बना देबे। वो कहाँ देखिस हे? या, अभी वीडियो नहीं देखे भैया, हाँ। तेहा बनात हस। हाँ, ना भैया, हाँ। कहाँ देखिस हे? कथे, हाव कहते, हाव कहते। हाँ, हाँ, बना। बड़ दिन एक जाके। हाँ, तब वो फुल पार्टी। वाह, तब तो फुल पार्टी। हाँ, अमन भाई, हाँ। हाँ, हाँ, हाँ। सवित दीदी, हेलो, मोर नाम रेखा साहू हे। अउ बताओ जी, लाइव ला लाइक कर लिहा सब कोई, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। रुपया के तो खुशबू जाही। हाँ दीदी, हाँ। आज तो फेस अलग दिखत हे। अरे धूप अइसे के पड़त हे, दरवाजा में बइठे हंव तेखर ले। धूप हाथ हे भैया। दुर्गा दीदी सो रे, सो रे, सो रे, नहीं डिस्टर्ब करो तोला। मैं जात हूँ, घर छोड़ के जात हूँ। जात हूँ मैं, मोला अति, अरे नहीं जात हूँ रे, जबरदस्ती मत रो। मैं कहाँ जाहूँ दादा अपन घर ला छोड़ के? या का का कहत रहथा दीदी? अउ बतावा भाई, लाइव ला लाइक कर। नहीं तो जात हव कहूँ रे, इसने बोले हव रे, नहीं जात हव कहूँ मैं। हाँ, जा ना, वो मैं देता पापा के मोबाइल, जा। हेलो चांदनी बहन, स्वागत है लाइव में। अभी रात्रि चलत हे, ऐसे मत गोठिया। का कहत हे दादा, ओती ला मैं नहीं पढ़े पाए हव। चले त च करे बर डरथा। कोन पार्टी देवत हे? अमन भाई पार्टी देवत हे का अपन शादी के? हेलो नंदनी दीदी, सही बात हे। नहीं डरो भाभी। रेखा दीदी, कैसे हो? मैं बढ़िया हूँ चांदनी बहन, अउ बता तैं हा, बढ़िया हस? खाना पीना हो गए? लाइव ला लाइक कर ले हा जी सब कोई। खाना सो रुको नंदनी बहन, कहाँ जा रहे हो? रुक ना नंदनी दीदी, कतका जल्दी जात हस ओ? हऊ, ले भाई, जल्दी पार्टी देबे। मम्मी, मुझे थोड़ा फोन चलाओ। ठीक है। चेन मोबाइल। ओ हाँ, ओ दे, ओ जगह रुपया गुथाथे भाई, सोनू भाई। दिखा दीदी तो लुक ला, देख के बतावा दीदी कैसे दिखत हे, कति हस ओ? हाय। दीदी का खाना से देतिया ना, देतिया ना, देतिया ना। ए देखो, कैसे दिखत हे। देला देवता चढ़ गए। थोड़ा सा दे। तो बतावा जी, लाइव ला लाइक कर लेवा। जितने नए लोग हा, सब कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, और चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ए ले, अमित। हेलो भाई, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ले तो एक बार सुआ नाच के दिखा दे दीदी। ये देखो, बस बस। लाइव को लाइक कर दो भाई। हाँ भाई, सब कोई लाइव ला लाइक कर लेवा। मस्त लगत रहिस ओ दीदी। हाँ, वही ला भी बनात हे बहन मन, ओमन बनात हे ओमन ला सब ला। अब मैं ह लाइव चलावत हूँ। ब्यूटीफुल लुकिंग मैडम, स्वागत है भाई लाइव में। वो बता सब बढ़िया बढ़िया, लाइव ला लाइक कर ले भाई, सब कोई जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर ले। एक नंबर दिखत हे हमर सरपंच दीदी हा, हो मस्त दिखत हे, तबे दिखाए हो भाई। गुड। बने। ओ सुआ ना, सुआ वो नाच के दिखाते सुआ, इसने वाला बनाबो ऐसे की के, तो मैं दिखा दिए हाँ। वो वीडियो बनाबो ऐसे करके दिखात रहिसे। स्काई रॉय, नमस्ते मैम, आप कैसे? मम्मा, मैं भी तो। नमस्ते जी, हमन सब बढ़िया हन। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? मुझे थोड़ा चलो, सो जा भाई, सो जा। अरे, मोबाइल तो गिर जाही बेटा, ते काबर जान वो कती, हमन सब कोई हे, जाओ कती। एमे नहीं बैठा जा। बाबू सुत के उठिस हे, हाँ, सुत के उठ गिस ओ, हाँ। हाँ जी, तरी हरी नाना, हाँ, वही वाला गाना, सुआ नाचत रहिस हे। हे मोर बेटा प्रियांशु, चल दिस प्रियांशु हर तो। अउ तुंहर गाँव कोती नी बनाय हवय का जी? बोआय हे, बोआय हे, जोत जलत हेवय। मैं कल रायपुर आत हूँ। रायपुर आबे त बिलासपुर तको आबे भाई। ए भांचा हर इंजेक्शन के नाम ला सुनिस त चुप हे अभी। हव, अइसा रोवत रहिस हे, बदे अति रोथे सो के उठथे त। दीदी, बाबू ला कितना साल होगे? ओला 3 साल होय भैया, 3 साल। ओहो, हव भाई, हव। अउ बता, पाकिस्तान वाले भाई, का सब्जी खाए हस? लाइव ला लाइक कर लेहा जी, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। डांस अच्छा है। हम बिलासपुर आए था। तभी वा। एग्जाम देने के लिए। अच्छा, एग्जाम दे बर आए रहे भैया। हाँ, बढ़िया है। हेलो गणेश भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हम बिलासपुर आ गए हन, आवा ना लेगे ला। ते घर ला देखे हस भाई, आ जा। आ हमर घर, खा पी के मस्त जाबे। खाना बन गे हेवय तोर बर। लाइव ला लाइक कइसे करथे जी? लाइव ला लाइक कइसे करथे जी? मोबाइल तुमन चलाथा अउ पूछत हमर तीर हवा। ओए, चल जा अंदर। बाय सीजी वाली भाभी, गुड। कहाँ जात हस भाई, अतका जल्दी ट्रैक्टर चलाए जात हस का? हाँ रे, कहाँ ले मैं नल चालू करहूँ? ज्योति ह भी लाइव आ गे। अच्छा, ज्योति लाइव आ गे। हाँ, मोर वो 3 साल के हे। हाँ, ये भी, लेकिन मोर लइका हत्तिच अपत एकदम जिद्दा हेवय। ले, पानी गिरे में भीज गे हूँ। कुछ काम कर लाइव। जय राम भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बिलासपुर में सबले अच्छा ना क्या मिलता है, आप बता दीजिए। अब सब कोई तो अलग अलग। हाँ, बन गे हे भाई, हमन पहले से जानत रहे हन, तैं आत हस कहिके, तेखर ले हमन बना के रख ली हन तोर बर खाना। मैं भी बनाए हंव, दीदी भी बनाए हे तोर बर। ना दीदी, गणेश भाई बर खाना बनाए हस? ओहू बना के रखे हे, जल्दी आबे। हेलो विनोद भाई, मेरी बच्ची नहीं देख रही है, कपड़े धोना कैसे कीजिए? यूट्यूब कितना बार, हाँ, पेमेंट ले। अभी तो अभी हमर चैनल ह सब्सक्राइब, हमर चैनल ह मोनेटाइज होएच नहीं है भैया, अभी कुछ नहीं होए है हमर चैनल में। अभी सिर्फ वीडियो बनात हन, डालत हन, वही व्यूज भी अच्छे से अभी नहीं जात हे। अभी कुछ होइच नहीं है। हाँ। आप खाना में क्या बना है? मैं खाना में बना हूँ खाना और ना प्याज भाजी, प्याज भाजी और दाल। तो 2000 हो गए ना। हाँ, सब्सक्राइबर भले 2000 हो गए भैया, लेकिन ना चैनल अब मोनेटाइज नहीं होए। और तो अभी वॉच टाइम ना 1000 भी नहीं होए हे बस। कुछ तो करते लाइव कीजिए। लाइव ला लाइव कर लेबे। सो सैड हव भैया। का दुख ला बताबे। अरे, आवा तोर बाप। मत आ तो। अरे, नहीं। बन गए दोनों। आप बतावा जी, लाइव ला लाइक कर लेवा, जो नया हो अपन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। पाकिस्तान की जय, हिंदुस्तान की जय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया भाई, तहूँ आ जाओ हमर छत्तीसगढ़ मा। हेलो मनोज भैया, स्वागत है लाइव में। अब ये सब हव, हव। आजा हिंदुस्तान में रही भाई, पाकिस्तान कोती ज्यादा झन जाए कर, ठीक? भारत माता की जय। हव, भारत माता की जय। छत्तीसगढ़ बस्तर। हेलो एसके भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा जी सब कोई, और जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो अखिलेश भाई, हेलो, स्वागत है लाइव में। Sister, well sister, hello sister, live ला लाइक कर लिहा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? मेरे को भी मंथ हुआ है यूट्यूब में वीडियो अपलोड करते, सुना सब्सक्राइब और वॉच टाइम। हमर ह बहुत लेट में होइस भैया, अभी ना, अभी 1000 नहीं होए हमर वॉच टाइम ह, हमर 1 साल होने वाला है। अउ हमर व्यूज ज्यादा जाबे नहीं करतिस हे, तोर वीडियो मस्त रहिथे भैया, तो पेंटिंग बनाथस तेन ह एक एक नंबर रहिथे, ओकर से तोर व्यूज जात होही। हेलो, हेलो जी, हेलो, कहाँ से हो? कलेश्वर भैया, मैं हाँ बिलासपुर छत्तीसगढ़ से हाँ। अउ बतावा, आपन कहाँ कहाँ से हा? छोटू साहू दीदी, तेहा खाना कहाँ के रहवइया हस? मैं बिलासपुर से हूँ भी भाई, छोटू भैया, मैं बिलासपुर से हूँ। अउ बतावा, तुमन कहाँ कहाँ से हा? और लाइव ला सब कोई लाइक कर लिहा जी, और जो नया हो ना, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अखिलेश, हेलो, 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 हेलो अखिलेश जी। पिंजी वाले ही। लाइव ला लाइक कर लिहा जी सब कोई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कमेंट करो भाई, कमेंट। अब बढ़िया बढ़िया कमेंट करिहा। लाइव ला लाइक कर लिहा, अउ जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। देखा जी, अतका झन जुड़े हा, लेकिन लाइव ला लाइक कोई नहीं करे हा। लाइव ला लाइक कर लेवा कम से कम। पानी मत गंवाना बेटा। दिखा प्रियांशु तोर मोबाइल। मैं गेम खेलत हूँ बस। हाँ, ठीक है, जा। कमेंट करो भाई। लाइव ला लाइक कर लिहा जी, अउ नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मत ना रे, मत ना रे। मोर पीछे म छिपकली नइ हे भाई, रहितिस त मैं भाग जातेंव। मोर पीछे म छिपकली नइ हे भाई, रहितिस त मैं भाग। हेलो जी, हेलो। अभी ना जे मोबाइल में मैं लाइव चलात हूँ, वहाँ कमेंट नहीं आवत हे, तेरे देमा ले देख के मैं कमेंट पढ़त हूँ, ठीक है? अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? मैं पेंटिंग बनाता हूँ। हाँ भैया, वो दिन बताए रहे। सब बढ़िया है। हेलो वैष्णवी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो वैष्णवी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हव दीदी, तोर आवाज हर दो बार सुनात हे। हाँ, एमा के आवाज बंद करत हूँ भाई, अब नहीं सुनाए, अब एके बार सुनाही। अउ बतावा, का सब्जी खास भैया? वैष्णवी बहन, तोर खाना पीना हो गए? आप मन के साइड साहुल की हे का दीदी? हाँ भैया, हवय हव। इसका ना हो गए दीदी। हेलो जी, स्वागत है लाइव मा। आप प्रयागराज में कुंभ मेला में गए थे? नहीं गे रहे हूँ दादा, मैं जाते हूँ तो शायद वही कोती सिरा जाते हूँ, बच के आते हूँ, नहीं तेखर ले मैं नहीं गे हूँ। कौन कौन गे रहा प्रयागराज? दिशु, हेलो दिशु बहन, स्वागत है लाइव मा। हेलो, क्या कर रहे थे? हमन कुछ नहीं करत हन जी। अउ बतावा, आपन का का करत हा? सब बढ़िया बढ़िया? ले शोर, हेलो जी, स्वागत है लाइव मा। और सब ठीक? संजय भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? और बता, सब बढ़िया? हाँ वैष्णवी बहन, सब बढ़िया। विकास ब्लॉग्स, हेलो विकास भैया, स्वागत है लाइव मा। बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ, पाकिस्तान में मैं भी ट्रैक्टर चल भाभी एक। सिर्फ चाय बस पिए हव, खाना नहीं खाए। ते खाना काबर नहीं खाए राम भैया? चाय बस। अच्छा, उपास हच का? देखा है पर अमृत हॉस्पिटल। खाना हो गया दी? हाँ बहन, हो गई मोर खाना। कहाँ से हरो आप मन? मैं हा बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भैया। विकास भैया, अउ बतावा, आप मन कहाँ से हो? अउ लाइव ला लाइक कर ले हा भाई सब कोई। अउ बतावा, खाना पीना हो गए सब कोई के? लोकेश साहू, हेलो लोकेश। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? सुनील, हेलो सुनील जी, हेलो जी, हेलो। इस बार हम दुर्गा पूजा में छत्तीसगढ़ आ रहे हैं घूमने के लिए। हाँ जी, छत्तीसगढ़ में बहुत बहुत स्वागत हे। अउ कहाँ हवय अभी? खैरागढ़। विकास भैया, ते खैरागढ़ से हस। बहुत बहुत धन्यवाद जी, हमर लाइव में जुड़े बर, अउ हमन ला सपोर्ट करत रहिहा। पटना बिहार, अच्छा, अपन वहीं हा भैया, छत्तीसगढ़ में आहा भैया, बहुत बहुत स्वागत हे छत्तीसगढ़ में तो। अब ठीक दिखत हे, अब ठीक दिखत हे। हाँ, अब ठीक दिखत हे। हाँ। मैं पार्क भरत छत्तीसगढ़ से हूँ। देख ना दीदी, पूरा पानी गंवात हे, मैं फीजत हवं। ट्रैक्टर में काहे रिकोत हस रे? ते मोबाइल म पानी चल दिही, ते काबर एको ठा बात नहीं मानस भाई? ओ दे तो ओत्ता कन पानी हे, जाओ ओती बर। वीडियो डाले कर दीदी। अनिता, एमा गुलाबी अउ करिया बढ़िया दिखत हे। हाँ, ठीक है। एमा आए। दिखा। बहुत सुंदर। विवेक भाई, लाइव ला लाइक कर लेवे, लाइव ला लाइक कर लेहा जी, अउ जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। राज, हेलो जी, हेलो, स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? अउ बतावा, ये कैसे दिखत हे? ऐसे पहिरबो ना? बने, बने, बने। हाँ। मंजू जी, आप बहुत अच्छी हो। तैं भी बढ़िया हस बहन। विवेक, हो गे। का का सब्जी खाए ह? मस्त। ये वीडियो बनइहा। हाँ भाई, हम लोग अपने पूरे परिवार के साथ डोंगरगढ़ घूमने जाते हैं हर साल, और छत्तीसगढ़ भिलाई में भी मेरा घर है। हाँ भैया, बढ़िया है। हेलो, और संजय भैया, तुँहर डहर पानी गिरत हे का? नहीं गिरत भैया पानी, बस ना बदली करे हे भाई। जय श्री राम, जय श्री राम भैया। CG 10, live ला लाइक कर लेबे भैया। हम तो हमन तो पताल खाए हन। वाह, बढ़िया है, बढ़िया है। हर हर महादेव भैया, हर हर महादेव। तुम्हार लाइव आए से देश के जय माता दी, जय माता दी भाई, लाइक होगे, thank you like करे बर। मेहा छत्तीसगढ़ में होगी। काहे पानी खुला थे, नल बंद होए हे रे? नहीं खुला, लाइट बंद हे। से लेवा दीदी, अच्छा लगथे। आप बतावा जी, कमेंट करा। अउ सब बने बने हे दीदी? हाँ भाई, सब बढ़िया बढ़िया हे। अउ बतावा, आपन सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गे हे? हमन बिलासपुर म रहिथन भैया। काबर तैं हाथी ला करत हवस? हेलो कोमल भैया, स्वागत हे लाइव म। सब बने बने दीदी? हाँ भाई, हमन सब बढ़िया बढ़िया हन। बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? हाँ, सब मस्त हे दीदी। तोर में जितना लाइव हे, ओ मन ला बोल ना मोरो चैनल ला सपोर्ट करे ही। मोला तो तोर नाम लेवत, मतलब नाम लेत हूँ तो मोला लेवत नहीं बने भाई। तोर का नाम बताओ? ए भैया भी ला सपोर्ट करिहा भाई, मस्त पेंटर हे भाई, एक नंबर चित्रकला करथे। ए मोबाइल में कमेंट पढ़त हूँ बेटा, ये मोबाइल में कमेंट नहीं आते, थोड़ा सा रुक जा। आप कोई जॉब करते हैं क्या? नहीं भैया, हमन घर में रहिथन, हाउस वाइफ हन हमन। बाबू ला देखावा तो दीदी। का दा? नहीं मिला है आइसक्रीम। लाइव ला लाइक कर लिहा जी, अउ नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। दी, आज तो मैं हर खीर अउ पूरी बनाए बर बोलत हूँ मम्मी ला। आज तो भाई मोरो बर भेजबे, हाँ, खीर पूरी खाबे त। तहूँ जेला रेहे ना। अत्ती ला करत हो मन हा। दीदी, मला तीरता नहीं दीदी। वो दे तो झाड़ू हा। वो दे दरवाजा के पीछे देख तो। ए ले देख, हवय। हाँ दीदी, आना, दोनों भाई बहन एक साथ खाबो। हाँ भाई, हाँ, हाँ। ओहो। मम्मी, पता ना, मजा आया है। हाँ? आमा है, आमा। आमा। हाँ। मैं आमा ही खाऊं, आमा। ए दे, हमारे आमा आले। ए दे। हिंदी पढ़ लेथव ना आप मन, आर्टिस्ट। एक मोला कहतेच नहीं बनत हे भैया, ए हा मोर जीभ नहीं पलटत हे, एला ना बोलथव ना, ता इंग्लिश भी मा वो तो नाम ला पढ़त हूँ, लेकिन ना मोला पढ़त नहीं बनाए। कहे ल नहीं आए मोला। विजय यादव, हेलो विजय भैया, आप कहाँ से हो? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भैया। आर्टिस्ट, हाँ, एतका कन कह डरहूँ, अउ ना, वो सब ला ना कहिथव ना, त आर्टिस्ट नहीं बने, मूर्ति कहे नहीं आवे, ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ ना, तेखर ले। आर्टिस्ट, मतलब मोर जीभ नहीं पलटा भाई, मोला कहे नहीं आए। आर्टिस्ट, आर्टिस्ट। ले नाम ला ना तो रट्टा मारू ना, ता फेर कहे ला जान डरहूँ। राधे श्याम, पहचाने दीदी, मैं अंशु, ए मोर पापा के नाम है। अंशु, हाँ अंशु, हाँ पहचान लिए, पहचान लिए। Thanks. हाँ जी, मैं जानथंव तैं कतका पढ़े हस तेला। कति रहिस हे? एक ठन बेड के नीचे रहिस। हाँ, तबे खोजत हे। हाँ, पाँचवीं क्लास तक पढ़े हंव। ए नल, ए दिवांश, नल ला बंद कर, नल चालू कर दिन को। नल चालू कर। सुग्घर बात करथस दीदी, त लाइव ला लाइक कर लेना भैया। नेट दो। ले ले। चालू हे हाथ इस पर। मैं हा तोर लाइव ला ज्वाइन करथूं। हव, हव। आथस भाई, हव। अउ घर में सब बने बने भैया मन के काम चलत हे? हाँ भाई, सब बढ़िया हे, अभी चलत हे मस्त काम हा, सब बढ़िया बढ़िया हे। लाइव ला लाइक कर लेहा जी सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। आपके वीडियो को लाइक। हाँ, जा। और जो नया है, नया आथे भैया, वो मन ला लाइक करे ला कहिथन, लाइक नहीं करे। देख ना, कतका झन जुड़े रथे, अउ लाइक ह दतकी कर रहिथे। अति बकबक बकबक करथे हो। ले दीदी, मैं जात हूँ, मोबाइल दे। ए दे, मैं हाँ, तो फिर खाबे ना, हाँ। ए दे। अच्छा, तो रात तक से चलात हूँ, ठीक है, जा। तेरे बंद हो गया। पता नहीं का होवत हे। लाइव ला लाइक कर लेहा जी, जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। ये दूसरा ला डिलीट करत करत ए हर हो गिस भाई, सॉरी। लाइव ला लाइक कर लेहा जी, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। सॉरी भाई, तोरा गलती से डिलीट हो गिस हे। कमेंट करा जी। ए रे, काबर हल्ला करत हे रे? मार तो लग के हमला एको झापड़ दे। चला जी, आज के लाइव यहीं तक। शाम को मैं लाइव आहूँ फिर से, ओमा बात करबो, ठीक है? का जी? अउ बता दीदी, का बताओं भैया, तुही मन बतावा। मैं तो का गोठियाहूँ, तो ऐसे लग जाथे। राधे श्याम, हाय, हेलो जी, हेलो। लाइव ला लाइक कर लेहा, अउ नया होहा तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। काबर डिलीट करत हा? हेलो दिलहरन भाई, स्वागत हे लाइव मा। हे दीदी, हेलो जी। अउ बता भाई, खाना पीना हो गए हे दोपहर को? का सब्जी खाए हो भाई? लाइव ला लाइक कर लेबे भाई सबसे पहले तो। दीदी, मैं तो लाइव ला लाइक कर दे हूँ, बाय। हाँ भाई, thank you, धन्यवाद। अउ हमन ला सपोर्ट करत रहिहा भाई। कमेंट करा जी, कमेंट करा जल्दी जल्दी, अउ लाइव ला लाइक कर लिहा, अउ नया होहा मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। पहाड़ी। हेलो जी, स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? मैं सब्सक्राइब भी कर डारे हूँ। हाँ भाई, तो तैं तो पुराना हस, पहले से आवत हस तेन हस ना। अभी जो नया आवत हे वो मन ला कहत हूँ, चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अइसे कहिके। हेलो उदय भाई, जो नया आवत हे ना, वो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो जी, हेलो। लाइव ला लाइक कर लेहा सब कोई। हम लोग जाएंगे गंगा नदी के घाट पर छठ पूजा के लिए आज शाम में। अभी भी छठ पूजा होथे, मन वो समय होथे छठ पूजा, तेने बस ला जानथन हमन। कहाँ की हो विजय कुमार? हेलो जी, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। बताओ आप मन कहाँ कहाँ से हा? हे दीदी बाय। इतका जल्दी बाय। लाइव ला लाइक करके जाहा भाई। उदय, ओके, ओके, ओके। हेलो भाभी जी। हेलो जी, हेलो, हेलो, हेलो। हैप्पी नवरात्रि भौजी, हैप्पी नवरात्रि आप मन ला भी। Same to you. कर दिया। बिलासपुर म कहाँ से हो भौजी जी? बिलासपुर म कहाँ से हन, तेला बाद म बताबो भैया, अभी एमा नहीं बता सकन। Mummy, mummy. हाँ। कितना टाइम बंद करबे? नमस्ते भाभी जी, नमस्ते भाई। अउ बता, सब बढ़िया हे? कर दिया। कौन पूछा? कितना टाइम बंद कर दे दिया, बंद करहूँ। जल्दी बंद क्या कर? मम्मी, जल्दी बंद कर, नेट दे, हाँ? कुछ नहीं जी। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाँ, छठ पूजा दो बार होता है। आज छठ पूजा है, छठ पूजा ना, वो वाला दिवाली समय छठ पूजा होथे न भैया, तेने बस छठ पूजा ना मैं जानत हव, अब ए वाला ना नहीं जानत रहे हूँ। तो छठ पूजा कहाँ करत ह भैया अभी? मेला मानपुर गढ़ चौकी, सब बढ़िया हे। नमस्ते। नमस्ते बहन, नमस्ते। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए हे आप मन के? हरीश ही, हेलो जी, हेलो हरीश भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हेलो, कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ भाई, बिलासपुर छत्तीसगढ़ से। बतावा, आप मन कहाँ कहाँ से हो? क्या सब्जी है दीदी? प्याज भाजी बहन, बिहार पटना में। अच्छा, बढ़िया हे भैया। हम कवर्धा से। अउ बता, बता, सब बढ़िया, बढ़िया। वेद प्रकाश, आप कहाँ है? दीदी हा अभी अपन घर गइसे, अपन वाला रूम में गइसे भाई, अभी नहीं हे वो ये जगह। बाबू कहाँ है? वो हर खेलत हे अपन दीपांशी साथ खेलत हे भाई। सो, मौसम ठीक नहीं है। हाँ, ये हमर तरफ भी ना बदली हे पूरा, हल्का हल्का धूप भी आथे कोई कोई टाइम में। अनिरुद्ध जी, हेलो जी, हेलो। लाइव ला लाइक कर लिहा जी सब कोई, अउ जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अजय मरावी, जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। ये ना। रुक ना थोड़ा से। हाँ, हाँ, हाँ। अब बतावा जी, लाइव ला लाइक कर लिहा। और बताओ दी, तैं बता बहन, खाना पीना हो गए हे? का सब्जी खाए हस? हेलो भांची कह दे, चलो दे तोर मामा। हेलो मामा कही। कौन सा मामा है? अरे ये वाला मामा। मन्नू। बड़े वाला मामा। कौन? बड़े मामा बोला था। अम्मा। हाँ। आए तो वो सब गिर गए, देख। तोला हेलो मामा कहे म का तकलीफ हे, तेला बता। अपन गाँव जाते समय बना हे। हाँ, चुप ना। वीडियो बना रहे थे। वहाँ वाला वीडियो हम देखे हैं। हाँ भैया। छोटे वाला मामा, छोटे वाला मामा कहते हैं। हाँ, बड़े मामा है। देख ना, फोटो देख, आए ना, वो देख। आए तो। नहीं दिखा तो। नेट दे। नो भैया, नेट। ओ, यहाँ मामा है। ये अच्छा पत्ता मामा है, मामा। हाँ, तोर मामा है न बेटा, तैं जानथस? कहिबे ना, आन मामा लेगे ला कहिबे, त फिर बताही तोला। अउ बता। सूजी लगाही तोर मुँहेच ला। फुट्टा फिर होते हैं। तो तोर मुँहेच ला, एकर मुँहेच ला सूजी लगाबे भैया। ए दे दे, मुँहेच ला सूजी लगाबे। लाइव ला लाइक कर ले जी, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर ले। ओ दे, हाव दीदी कहत हे, देख। मम्मी ने मोला नेट दे ना। टाटू माँ, नेट दे, वो। चला ठीक है, शाम को लाइव में मिलबो, मतलब रात को लाइव फिर से चालू करहूँ तो ओमा बात हुआ करबो। अभी ना मैं लाइव ला बंद करत हँव, एकर अत्याचार ज्यादा बढ़त हे, एमला थोकन सुधार लो मैं, ठीक है। आपका भाई हरे का दीदी? हाँ, ए, राम भैया, हाँ। हाँ भाई, यूट्यूब में मिलिस ना भाई, कुंभ के मेला में घूम गे रहेन, तेने साल के कुंभ के मेला में मिले हन। देख, एक पइत के कुंभ के मेला में घूम गे रहेन, है ना, दोनों कोई बिछड़ गे रहे हन, तो ए साल के कुंभ के मेला में मिले हन, है ना, सही बात है कि नहीं, बता। दरवाजा खोलना दिवांशी। हाँ। छाती। अउ वैष्णवी बहन बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो अमरचंद जी, काश तैं हर मोर छोटे बहिनी बन के मोर घर में। अभी भी तो छोटे बहिनी आ भाई, बतात कहाँ, एक साल के कुंभ के मेला में घूमे रहेन, अब एक साल के कुंभ के मेला में मिले हन, मान ले, ठीक। हेलो भैया, हेलो, स्वागत है लाइव में। हाँ, का हो गे रे, ओला खेले दे ना। तो कहाँ जाही? अपन बड़े मम्मी तीर तो जाही, कहूँ नहीं जाए, एकदम पकड़ पकड़ के लात हस ओला। हेलो भैया, अब बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले जी, और जो नया हो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर लिया। तो चलो ठीक है, शाम को लाइव में मिलबो भाई, चैनल ला सब्सक्राइब करके कर ले रहिहा। अभी ना हमन कहीं और जाबो। ओ गाना गा, जस गीत गाथे तेन मन ला हमन ना अभी नेवता देहे जाबो भैया, तेखर ले अभी मैं लाइव ला बंद करत हव। चलो बाय बाय, ठीक है, रात को मिलबो। अरे ए बार बिलासपुर आहूँ त। हाँ भैया, बिलासपुर आवे त आवे हम। भैया तोर इंस्टाग्राम आईडी का है, बता ना। पानी में डालो। राम भैया। पानी में डाल दे। फोटो में डाल दे। फोटो में डाल दे। फोटो। जल्दी बता, मैं लाइव बंद करहूँ अब। हमन ओ जस गीत गवैया मन ला नेवता देहे जाबो अभी। पता नहीं। हाँ? नहीं जाना। रूपा ही, हेलो रूपा, स्वागत है लाइव मा। लाइव ला लाइक कर लेवे। फेल हो गए। तो फेल हो गए। फेल हो गए। हेलो, हेलो, हेलो। लाइव ला लाइक कर लेहा जी, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो जी, हेलो जी, हेलो। चलो ठीक है, बाय बाय। रात को लाइव में मिलबो, चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा। ठीक, अभी लाइव बंद करत हूँ जी, हमन कहीं और जाबो अभी थोड़ा से। कहाँ से हो? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ जी। Hello, hello, hello. 9060 का चीज है भैया? हम तो गए थे कुंभ मेला में, हाँ, पर बहुत ज्यादा भीड़ था। हाँ भैया, बहुत ज्यादा ही भीड़ रहिसे। मोर आईडी राम कुमार साहू 9060, यही है ना? ले ठीक है, मैं भी छत्तीसगढ़ से हूँ। हम ना जी छत्तीसगढ़ से, बिलासपुर में। कहाँ से, ओला हमन बाद में बताबो जी। अउ चला है, मैं अभी जात हूँ, ये मत कहिहा कि का बोलथे, हमन आए हन त बंद कर दे, जैसे कि झन कहिहा, हमन कहीं और जाबो जी, थोड़ा से उहों जाना जरूरी है। तो मैं अभी बंद करत हूँ, चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा, शाम को लाइव में मिलबो, ठीक है, बाय बाय। 9060 का है? हाँ, 9060।